ओंघासी भागही। ये ताली रटारट दे, अउ जे नी दे तेल फक दे ओला। जस सुतबे कर जगह नी पुरत हे कही। तब राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण शेष के सैया म सुते हे, हजार मुड़ी के सांप। एती देख ना, वो सांप निकले हे, अंतेल देखथस, हजार मुड़ी के सांप। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान जठना बना के सुते हे ओला। कइसे? हजार मुड़ी के सांप नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप हे एके मुड़ी के, लेकिन हजार प्रकार के विषय, अध्यात्म ज्ञानी महात्मा वेद पुराण कथे, शेष नारायण के हजार मुड़ी नहीं हे, एके ठन मुड़ी हे, लेकिन हजार प्रकार के विषय, काम, क्रोध, मद, लोभ, ईर्ष्या, द्वेष, हजार प्रकार के दुनिया ल त्रस्त करत हे ना, ते विषय ला, विषय रूपी सांप ला जठना बना के भगवान नारायण ह सुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये विषय रूपी सांप कोनो ल चाबे झन ददा, अउ जेला चाब दिही त ओकर जीवन नष्ट हो जाही। तब विषय रूपी सांप ला जठना बना के भगवान नारायण शयन करे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वह ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही। चल तो पिरपिटी में सुत के बता ते। हमन मरहा सांप सन नी सुत सकन। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते, अइसे देखतेच रथे। देवी देवता गणेश आथे तेला देखबे, वो अइसे करे। लिब लाभ करथे का गणेश ह? दुर्गा माता आहे 9 दिन, वो अइसे कर रहे। है नी? दुनिया ल देखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत हे। ओतकी जुवार लक्ष्मी माता भगवान नारायण के चरण सेवा करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चरण सेवा पति के, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े कई झन। ले निया लगड़ दे कर, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर गा। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त आजकल कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी हो गे, ते खाय पिए के बेरा निकल जाही। हाँ, गली में मुड़ायल गे हे, देखत रहो। खाय पिए के बेरा वहाँ घूमत रथे दई कहे। अब गली में चिल्लाबे ते एको झन अउ आ जथे। "अई कोन ला कथस दीदी?" कथे, "उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे," कही। है नी? हाँ। साखी गवाही होही, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाई ते खाई संखरी ल अउ लगा दी। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जाना।" अरे हेर ना वो, संगत साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त अउ सूत जथे। खाय ल नी देस या, कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हे?" आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते हे। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करे? पहिली पति ल भोजन दो, ओकर बाद तुमन ला खाना हे। अब एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसादी। नारी बर पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाय, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति। अई कुड़ेरा वाला किही तई त मंदवा के थोरे केहेंव बबा। बने पति, देवता पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर लक्ष्मी माता चरण दबात ओतकी जुवार देवता मन पहुंचे लग गे ददा। तब यमुना के तीर हे गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। ओ यमुना के तीर में गोकुल एक गांव है। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। यमुना के तीर में गोकुल एक गांव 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 है। सुंदर। भगवान नारायण कर पहुंचे लगे। लगे, देवता मन, त्राहि माम प्रभु कथे। नारायण कहे लगे, आओ, आओ, कइसे आथो जी सब देवता? कथे, का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तोन, अइसे, अइसे। वो तो मारत हे गा, कथे, कोन हा? तारकासुर हा। काबर जी? नाचा देखेन तेकरे बा। विष्णु जी कथे, एकरे सेती तुम्हर अमृत पियारे हों जी, नाचा देखहू कहिके। देवता हो, करम ल बिगाड़ डारे, का करन महाराज, गलती तो होगे। तब कइसे? तब मरना ओकर काकर हाथ में किहिस ब्रह्मा जी? कथे, शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही कहे महाराज। तब तो कहे लगे, विष्णु जी कथे, अरे, शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय, हे नी, तो मरो नी, अउ मरे नी त तुमन मार खाहू। त कोई तो उपाय बता गा, एकरे बर आए हन तोर करा। त एके ठन उपाय हे, कइसे? शंकर जी के समाधि ल टोरो, तहन मैं गोठियावत रह दूं भले। त चल न गा, तिही टोर देबे कहाय वाला देवता मन। विष्णु जी घुसिया गे, तुमन मोजरा देव दोकहा, मैं मरे ल जांव। कोन रे नाचा पार्टी बनाई देवलोक में? सब झन काम देवता के नाव ले दिन गा। काम देवता कथे, मैं एक झन थोरे नाचे हों जी, तुमन नचवाय तब नाच देंव। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे, ते जा, देवता मन अमृत पिए रहिस ते पावर ल खतम कर दे, नाच के भरमा दे, जा शिव जी के समाधि ल टोरबे। मैं नी जांव गा, मरी जाहूं कथे, हव मर जाबे, जा। दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल देव। कइसे? कतका त्याग करथे देवता मन, तब ओकर पूजा होथे। कइसे? ओकर ठाकुर देवता ल बइठार दे, अभी आयन त देखे, वो घोड़ा उहिच करे। घोड़ा में बइठारे त कम से कम घूमना चाहिए, नहीं हो? त उहिच करा, पानी गिरे तब हो, घाम करत हे तब हो, जात हन ते जय ठाकुर देव ओतकी कहत हन बस। खड़े हे, कतका त्याग हे। कइसे? वो तो छत बन गे हे, कई जगह त इसने ठंग ठंगा में। हाँ? एक जगह जग्ग चलत रहय गा, ठाकुर देवता हा दू ठन घुरवा के बीच में रहय। पथरा वाला, इहाँ त घोड़ा हे, त चिन्हा हे, उहाँ कहाँ के पथरा वाला? अउ पैडगरी असन रद्दा रहय, ओ कले छोल दे रहय, अउ उहाँ रामचरित मानस जग चलत रहय। अउ 300 साधु हमर आश्रम के, हमन प्रवचन करथन, कई झन पंडित मन यज्ञ करता हे, हवन करता, महंत आरती माथे हो, हमन कथा बोलइया, त आरती के बाद 12 बजे के बाद हमर प्रवचन शुरू होथे, हे नी? त 4 बजे रात के उठ के नहाय ल जात रहन, झुलहा के बेरा, त साधु मन 300 धरिन कमंडल, पानी धरिन, अउ अबक तबक रिहिस होही, ओ दारी कहाँ के सेप्टिक फेप्टिक। कइसे? अब वो ठाकुर देव कते रहय गांव के बहिर में, अगल बगल घुरवा, अउ बीच में पैडगरी रद्दा। वो नेत के वो साधु जात रहय गा, अगल बगल घुरवा हे, बीच जात रहे। कमंडल में पानी धरे हे। हाँ, अब जइसे जा लंगोट वंगोट छटकाय के तैयारी रिहिस हो। अब वही ठाकुर देवता हे। हमन आत रहन त पूजा करवाय रहन जल यात्रा में, त हमन ला सुरता रहय एकर देवता हे कहि। अउ गोठिया रहन, घुरवा उरवा ल टरवा भई, देवी देवता के जगह ठीक नहीं, ये साफ करो। त सरपंच, हव महाराज, बनवा देबो कहि केहे रहय। अब ये साधु का जाने, नी गे हे ते। बिहनिया कन की जरूरत परी तब बेचारा। अब जाके वो दोनों घुरवा के बीच में वो लोटा ल मढ़ा डार रहय। ओती हमन, आ, ठाकुर देवता हे। ओ ठाकुर देवता ए, अइसे कहेन तब वो साधु ओ कले भागिस, नहीं ते वो दिन ठाकुर देवता भागे रहतिस ओ कले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अशुद्धि जगह में थोरे रही वो देवता ह। अइसे कहींच नहीं कहे, वो साधु तक नहीं कहे, रहा मोला बइठन दे तब बोलहूं कि हम। अब बइठे हंव, आदमी बइठे नहीं, ततकी जुवान बोले हंव गा। हाँ? उद्दे, वो बइठे रहे, बीच में जाके साफ कर डारिन घुरवा ल। अउ चौरा बना दिन, ठाकुर देवता ल ऊपर में टांग दिन। हाँ, आज ले चिन्हा रहय, जय ठाकुर देवता कहिके लिख दिन। अउ यहाँ गंदगी करना मना हे कहि। हमर ठाकुर देवता के ठिकाना नहीं, दूसरा का ठिकाना रही? अउ वो दिन भाग जातिस त ओकर जगह सफल होतिस। कइसे? किसने दिया? ठाकुर दिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे धन दौलत रुपया खजाना, ये गांव बसाय हे ते कोन, किसने बसाया? ठाकुर बसाय। सबले पहिली देवता हे ठाकुर अउ शीतला। अउ इकर पूजा होगे, तहन जम्मो देवता के पूजा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर गांव के शीतला दाई तोला बंदव। सबला ताली बजा, नी बजही देवता चघही। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि। अई हमला तो नी चघे के, भोरहा मत रबे, हमन चघाथन। वो जीवन में नी चघे, तेला चघा देथे। तब मोर गांव के शीतला दाई तोला बंदव। मोर गांव के शीतला दाई तोला बंदव। मोर गांव के शीतला दाई तोला बंदव। या, कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुटे रहिबे त कइसे बनही? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। मोर गांव के शीतला दाई तोला बंदाहूं वो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदाहूं वो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदाहूं वो। मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदाहूं वो। यहू जनम देवैया, करम लिखैया, जनम देवैया, करम लिखैया, दाई ददा तोला समझाहूं वो। मोर गांव के, मोर गांव के शीतला दाई तोला बंदाहूं वो। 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 जनम देवैया, करम लिखैया, जनम देवैया, करम लिखैया, दाई ददा तोला समझाहूं वो। मोर गांव के, मोर गांव के शीतला दाई तोला बंदाहूं वो। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कामदेव कहे लगे, मर जबे जा, दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ल दो। मैं नी जांव गा महाराज, मरी जाहूं कथे। हव, मर जबे, अब मरबे तेकर फायदा बतात हों किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, मरही ते का फायदा पही बाबा? मरथे, ददा मरथे तो कटोरा पइसा ल झोंकथे बोनस ला धान के। इसे मरिया सन में थोरे लेग देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मैं मरहूं त का फायदा पाहूं महाराज? कथे, कहे लगे कामदेव, अभी मरबे ना त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही। सही कथस महाराज? कथे, हव। है नी? अउ तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं किस। देवता मन कथे, एक घांव तो मर, एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, नौ नौ घांव सुसाइड करे से का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अभी कारण है त मरबे, नौ घांव अउ सुसाइड करबे कइसे? भाई आदर में मरबे, अउ काल में मरबे तेकर बात अलग हे, अउ जबरन के मरबे तेल कोनो कुकुर नहीं सुहाय, अउ उसने देखना नहीं चाहिए। हम भोगे हन तब कहत हन। एक झन फांसी हो गे हमर गांव में, अउ लइका पढ़त रहन, लइका ठाकुर देखे ल चल दे, देखे के जुआन बने लागिस, वो झूलत रहे हे, फांसी होय रहते हे, जीभ लमा हे, आंखी बटरे हे अउ झूलत रहे। अच्छा झूलथे भइया, कहिके देखत हन। हाँ, ओतका जुआन बने लागिस, सुते के जुआन पता लगिस, सुतेन तहन झूलिस होय। मैं 5 दिन ले नी सुतेंव, उही दिन ले फांसी होथे तेल देखे नी जांव, मर रोगहा ते झूलत रह, हमला का करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव कथे, एक घांव मरबे ते में काम ह बन जही यार, अउ नौ नौ घांव सुसाइड करत हे। कइसे? कामदेव कहे लगे, महाराज, तोर बेटा बर मरे ल कथस गा, एक घांव कथस, मैं 10 घांव मर जाहूं। कामदेव जानत रहिसे कि मरहूं कहिके, लेकिन मरहूं त मरहूं, भगवान के बेटा बनहूं। चले लगे कामदेव रति दोनों शिव जी के दरबार चले जात हे, है नी? हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 शिव जी समाधि में बइठे हे, आँखी मूंदे हे ददा। जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज आँखी मूंदे हे, अउ माला जाप करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गला म सांप, हाँ, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा म गंगा, बाघम्बर सांप रोहे, त्रिपुंड चंदन लगे हे अउ ध्यानस्थ हे भोलेनाथ महाराज काकर, भगवान राम के। त गा, हे नी? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। शंकर तेरी जटा से, ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, भोले तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से जय हो। बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ ध्यानस्थ हे, कामदेव त जाके समाधि टोरे बर लग गे। नाचत भले नाचिस गा, शिव जी के समाधि नी टूटिस। राम मय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहाँ राम आए नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाचत भले नाचिस, नी सकिस, अउ नी सकिस टोरे ल ना, त उठाइस काम के बाण अउ शिव जी के हृदय में चला दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी के हृदय में काकर निवास हे? राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ इहाँ बाण चलिस नहीं, तब तो शिव जी के त्रिनेत्र खुल गे गा। हाँ, शंकर जी के बीच माथा म आँखी हे में। हे नी, मोरो हावे, फेर चंदन में तोपा हे अभी। गड़बड़, हाँ, जे गड़बड़ करथे तेकरे बर ढीलथन हमन। कइसे करबे, कथा ल बिगाड़ही त थोरे सहत रबे भाई। शिव जी के समाधि ल बिगाड़ दिस, जल के राख होगे कामदेव त। कथा ल बिगाड़बे तहू नाश होबे। उद्दे लेसागे हमन में 6 महीना में लेसाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा बिगाड़थे तेला सजा मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचा ले लेसागे कामदेव, अउ लेसाइस त ओकर पत्नी आगे रति हा, भांटो कहे। ओकर बड़े भांटो नहीं होथे वो, दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के। ओ जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जियाए, मरही। तोर बबा नी बात। आजकल हमन ह उसने उसने ल अपनाए, जे शब्द, हे नी, शब्द म अर्थ नहीं तेला। जीजा, जीजा, नी जिए। ये सब मरे बर जनम ले, तोरे जीजा मर खा का हे का? अब ते रोज दिन जीजा कहाथस, एक दिन ओला भांटो कहि देख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज जीजा कहाथस, अब एक दिन ओला भांटो कहि दे, ए भांटो कबे नी, वो दौड़त आ जे, का कहे रे, कथे भांटो इसने कबे आई के। छत्तीसगढ़ी में प्रेम हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ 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 जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते बानी मिठास होना चाहिए ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांति बना के बैठो गा, मिस्टेक होथे, शांति में कथा बनथे, है नहीं? हाँ, अब उसने जगत से अब कैसे करा? आवाज नहीं आथे कथे गी होती। हाँ, हाँ, हाँ भैया, समझा तो मैं हम। अब कैसे करा? अब तो उसने में, ये तो एक कान खोलथे तहन सीटी मारथे। हाँ, वो सबो धार ऐसे सेटिंग होना रहिसे। वो बक्सा ल देख ले, वो बक्सा ल खोलो, वही दे वाला बक्सा ल। नी चलत हे ना? हाँ, तभे वो नी दंदोरत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, दूर दूर से आए हैं बेचारा मन। देखो भैया, ओला आवाज ल बनाओ कर, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भजन बिना तो नइ तरे रे मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे दुर्गेश प्रसाद चंद्रा। हाँ, चिकनी डीह से भगवान के चरण कमल में, हाँ, दूधनाथ चंद्रा आर्मी भैया मन के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। काम देवता चंचल लेसा गे गा, है नी? तपस्या ल बिगाड़ दिस शिव जी के, अउ हृदय में बाण चला दिस। कहाँ? जिहाँ राम के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मारिस बाण, तब तो शिव जी के त्रिनेत्र ल खुल गे, चंचल लेसा गे कामदेव, अउ लेसइस त रति आगे, भांटो कहे, काय नोनी, तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू हो त कोनो हो, अधर्म करही त मैं नता गोता नी देखत रहंव किहिस। जे गलती करिस ते मरिस, कइसे? साढ़ू हो त कोनो हो, अई त मैं कइसे करहूं कथे, ले रे सारी सखा, मोर वरदान हे। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही ना, ओकरे घर प्रद्युम्न बन के जनम लिही। हाँ, उही तोर, हाँ, पति ए। सही कथस भांटो, कथे त लबरा समझेस रे। एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों ते। जा। हाँ, शिव जी बड़ा विचित्र देवता ए, हे नी? धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपत बसत बिराने में। हे नी? भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। ओकर कर कहींच नहीं हे, कहे सही दिखथे, लेकिन देथे तेला नहीं, वो झोंकइया नहीं सके ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लग गे, जा मोर आशीर्वाद हे, कृष्ण के पुत्र बन के अवतार लिही काम देवता, ओकर नाम प्रद्युम्न रही, उही तोर पति हे। सही कथस भांटो, कथे एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों, ते सारी सखा वरदान नी दूं रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक मन के आगर रति चले लग गे, देवता मन जान गे, शिव जी के समाधि टूट गे। चलो जाके, हे नी, शिव जी ल बोलबो कथे नी जान, अभी लेसे हे एक झन। वो साढ़ू नी समझिस भइया, हमन ला का समझही। तब कइसे? विष्णु जी ल कहा, हमर सेती गोठिया बतरा दे। भगवान नारायण ल कथे, मालिक, चल न गा हमर सेती गोठिया बतरा देबे। विष्णु जी कथे, ले भई चलो। आघू म विष्णु जी, पाछू म देवता मन, सब चले लग गे भोलेनाथ के दरबार जात हे। तब